जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे पारस कुकरेजा। मां हिकु गीत ॿुधाईंदमि। हुनजो नालो आहे राजा कंहिं अंब छिलियो। राजा कंहिं अंब छिलियो, कपसां संदसि खट वॼियो। राजा कंहिं अंब छिलियो, कपसां संदसि खट वॼियो। चयो वज़ीर बोलो नाहे, हिन में बि ॻाल्हि भलाई आहे। राजा वेठो कोटड़म, कंहिं वज़ीर खे क़ैद कयो, कंहिं वज़ीर खे क़ैद कयो। हिकु ॾींहुं राजा जो करण कहिड़ो ॿियो शिकार। हिकु ॾींहुं राजा जो तयारु करण कहिड़ो ॿियो शिकार। त पण लॻो त ॾींहुं गुज़रे, वण जी शाम में सुम्हियो कॾहिं। चिनण जो मुठ सरता, कोरख थियो सो बीमा। 10 मिलियुसि त हथ करे ॾियो, चाकू में जंहिंजो माण्हू सो दवा मां ऊंधी ठहंदी बीमारी। तंहिंजी रहंदी तंहिं गोरा हली हली, तंहिं गोरा हली हली। राजा खे व्याज न खणी, राजा खे व्याज न खणी, राजा खे व्याज न खणी। खट वॾरा हुनजो चए, वरी छॾे विसि साथीअ जाए। खट वॾरा हुनजो चए, वरी छॾे विसि साथीअ जाए। खट न वॾरा हुनजो चए, की न छॾनि अर्जुन तंहिंखे, की न छॾनि अर्जुन तंहिंखे।